भज रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा, भज रे मन गोविंदा। भज रे मन गोविंदा हो, भज रे मन गोविंदा। भज रे मन गोविंदा हो, भज रे मन गोविंदा। हे नटवर नागर नंदा, भज रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा, भज रे मन गोविंदा। हो नटवर नागर नंदा, भज रे मन गोविंदा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर करके बोलना हे सबला, जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। जय जय श्री राम। जय जय श्री राम। राधे राधे। श्याम से मिला दे। अरे राधे राधे कहूं त का बोलना हे सबला? श्याम से मिला दे। राधे राधे। कोन हे? चाय पिला दे कहाथे। अन श्याम से मिला दे ना। हाँ, भगवान के श्री चरण में दयालाल खोमेश गुंजा डुगू के तरफ से 51 रुपये द्रव्य दान, कुमारी उर्मी साहू सिवनी कला से भी 51 रुपये द्रव्य दान अर्पण हो, भगवान मनोकामना पूर्ण करे। संपत यादव, दानीलाल यादव, यानी संपत यादव के तरफ से 30 रुपये द्रव्य दान और दानीलाल यादव के तरफ से 20 रुपये द्रव्य दान अर्पण हो, भगवान मनोकामना पूर्ण करे। अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आप सबके घर में रहय। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। यानी हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। जय सिया राम लखन सिया राम, जय सिया राम लखन सिया राम, हे जय सिया राम लखन सिया राम, जय सिया राम लखन सिया राम, जय सिया राम लखन सिया राम हो, जय सिया राम लखन बाजा राम हो। सब ला ताली बजाना हे ना, अम्मा आनंद नहीं होय तो भजन का काम के, यानी करेजा ल धो लागही दे ददा हो। चिटिया गे हे ना करेजा, काम क्रोध ईर्ष्या द्वेष, एमे करेजा चिटिया गे हे। अउ ओला धो लागही, अउ ओला धोना हे त शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बाथ, लाइफबॉय, हमाम, जो, लक्स, संतूर, वो साबुन के मारे दुकान नहीं धरे ना, अउ ऊपर में वो सेंट ला छित, बने महकही कि क्या चल रहा है? फाग चल रहा है। या, त पोटा त बस साथ हे, भीतरी धोए लागही ना। अब भीतरी धोना हे त कइसे कर डारबे? साबुन ला खा देबे, तो निरमा पाकिट ला ओइर देबे। यानी गजगजा हो जाही, सर जाही पोटा, लेकिन मन नहीं धोआय ना। अब मन ला धोना हे, तेकर बर बजरंग बली महाराज बता दिस, बेटा हो, सब झन सकलाय हो, त राम नाम के साबुन ला ले लो, अब मन ला अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर होही। हाँ? अब मन उज्जर होथे, तेमे कोन आ जाथे? राम जी। दुनिया के मन नहीं पतियाइस गा, ए का जानही भैया, बंदर क्या जाने अदरक का सवाद। तोर में राम हे, बजरंग बली ल कह दी, बजरंग बली कथे, बेटा हो, नहीं पतियात हो, तुमन ला देखाय लागही, चीर दी छाती ल से, पर, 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 बजरंग बली। अब छाती ल चीर दिस त का दिख गे? राम सीता के दर्शन हो गे ना। काबर? मन निर्मल हे, तिहिंचे भगवान के वास होथे। त मन ल निर्मल करना हे, धोना हे, तेकर बर कन्हो साबुन नहीं मिले दई ददा हो। भगवान के नाम के ही साबुन ल लगा के मन ल निर्मल कर लो। ताली बजा के जोरदार। हाँ। राम निर्मल मन जन सो मोहि पावा, राम हो सिया राम। निर्मल मन जन सो मोहि पावा, राम हो सिया राम। मोहि कपट छल छिद्र न भावा, राम हो सिया राम। मोहि कपट छल छिद्र न भावा, राम हो सिया राम। निर्मल मन जन सो मोहि पावा, राम हो सिया राम। निर्मल मन जन सो मोहि पावा, राम हो सिया राम। मोहि कपट छल छिद्र न भावा, राम हो सिया राम। मोहि कपट छल छिद्र न भावा, राम हो सिया राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। अरे सच्चा मन से शिकारी पुकार लगाइस हे, अउ शिकारी पुकार लगाइस, त तो भगवान भोलेनाथ प्रकट हो गे, कहे लग, बेटा, आँखी खोल, का वरदान चाहिए? जो वरदान मांगबे, सो वरदान दूं। अइसे किहिस गा, तब तो देखे लग गे, भोलेनाथ ल कथे, "ते कोन हस?" कहे लग गे, "मैं भोलेनाथ, जेकर ते आराधना करत हस, तउने तांव।" कहे लग, "ओ, कोन जखा सन आ गे हे, सांप डेरहुड़ा रो डारे हे, अउ अपन आप ला भोलेनाथ तो कहत, का सबूत हे?" किहिस गा। अउ का सबूत किहिस हे, त तो भोलेनाथ कथे, "का, कइसे ते पतियाबे?" कि त चमत्कार देखा कि, त तो भगवान भोलेनाथ, यानी चमत्कार देखाय बर कथे, का चमत्कार देखांव किहिस, ले ते एक बटकी बासी आ जाय किहिस। यानी भोलेनाथ कर उसने किहिस हे, यानी अइसे करिस गा, एक दोतरी 50 डोंगरिन किहिस, जल्दी से एक बटकी बासी आ जाय किहिस। अइसे करिस हे यार, अब अइसे करते साठ एक बटकी बासी आ गे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब बासी अइसे, तेला देख के वो शिकारी समझ गे सही में भोलेनाथ आ गे। कहे लग गे, महाराज, आप मन आ गेव मोर पुकार ला सुन के। भोलेनाथ कथे, अरे सच्चा मन से पुकार लगात देरी हे, हमर आवत देरी नइ हे ना। राम ही केवल प्रेम पियारा, अउ जान लेहि जो जाननिहारा। सच्चा मन से पुकार बस लगात देरी हे, भगवान केवल भाव के भूखा हे जी, ओला अउ कहीं चीज के जरूरत नइ हे। पइसा वाला आदमी मन पातिस त पइसा वाला मन अब्बड़ अउ भगवान ला नइ देख डारतिस गा। ओ मंदिर में जाय का जरूरत रहिस ओला, हे न? भाव के भूखा हे ना। हाँ, का नाम हे भांचा? हाँ, अउ लान में भांचा हे। हाँ, थानूराम निषाद, करण निषाद, सहदेव निषाद, योगिता निषाद, आपके तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपये द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौलक्ष्मी भंडार आपके घर में रहय। दिव्यांशी के तरफ से भगवान के श्री चरण में 21 रुपये द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कहे लगे, प्रभु, आप मन आ गेव, त मोर मन में एके ठिन इच्छा हे, अउ तोर कर मोला बताय लागही गा। भोलेनाथ ला किहिस, भोलेनाथ कथे, मैं जानत हों बेटा, सब चीज ला जानत हों, लेकिन मैं आ गे हों त तें तोर मुंह ल बोलबे तभे मैं वरदान ला दूहूं किहिस। त तो ये कहे लगे, महाराज, हमर घर में एको झिन बाल बच्चा नइ हे, अब बाल बच्चा नइ हे त दुनिया बड़ तिरस्कार करथे गा। शिकारी शिकन्निन के एको झिन बाल बच्चा नइ हे, अब जेकर बाल बच्चा नइ रहय, ये दुनिया के मन तिरस्कार करथे। एक बंझनिन हे, एकर हाथ के पानी पीना पाप, चाय पिए बर नइ, लोग लइका मन ला निकाल दे, झन जाव रे। लोगे लइका नइ हे त काला जानहूं मया ला कहिया। ये सब भगवान के हाथ बात ना। जनम विवाह मरण गति सोई, अब जहां जस लिखा तहां तस होई। यानी काकरो घर जल्दी आ जाथे अउ काकरो घर देरी से आथे, ये सब भगवान के हाथ बात हे। काकरो केहे ल काकरो जनम नइ होय, ना काकरो केहे ल काकरो बिहाव नइ होय, ना काकरो केहे ल कन्हो मरे नइ। अउ उसने काकरो केहे ल कन्हो मर जातिस ना, त ये जगह एक नइ बांचतिस, सबके सब रट जा रहतिस। त गा, सबके दुश्मन जी, परोसी के परोसी दुश्मन, दुकान वाला के दुकान वाला दुश्मन, ट्रैक्टर वाला के ट्रैक्टर वाला दुश्मन, भाई के भाई दुश्मन, बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। कई झिन मन खसई खखारे ल नइ सहे अपन सास के, हमर खाज के खनी खांसत रथे दुखई, मरतिस नहीं हमर छाती जुड़ातिस कथे ले। त ते तोर सास के मुर्दा रेंगात हस, त तोरो मुर्दा रेंगइया हे नी। सबके दुश्मन ना, त काकरो केहे ल काकरो जनम नइ होय, न बिहाव नइ होय, न कन्हो मरे नइ। वो डॉक्टर ह लिख के दे रथे, ते फेल खा जात हस। 1 तारीख के हे, वो 10 तारीख नहाक गे, लइका आबे नइ करे। तोर केहे ल थोरे जनम आ जाही भाई। काकरो केहे ल काकरो जनम नइ होय, न बिहाव नइ होय, न कन्हो मरे नहीं ना। छोकरा कलेक्टर हे कि बिहाव तय कर देथे, सनिच्चर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, दिन तिथि तारीख धरा गे, सनिच्चर एतवार बने बने निपट गे, सम्मार के छोकरी दूसरा से मुढ़रिया भाग गे। त तोर केहे ल थोरे बिहाव हो जाही भाई, ये सब भगवान के हाथ बात हे ना। त जनम विवाह मरण गति सोई, अब जहाँ जस लिखा तहाँ तस होई। काकरो केहे ल काकरो जनम नइ होय, न बिहाव नइ होय, न मरे नहीं ना। त दुनिया के मन तिरस्कार करथे, एकर लोग लइका नइ हे कि, अउ लोग लइका आगे त बेटा बेटी के नाम से झगरा होत रथे। बेटा आही तब ओकर बर 21 ठिन फटाका फोड़ही, अउ बेटी आगे त दोखा एक ठिन सुरसुरी नइ जला। हमर गांव के मन भाई, ए डहर के मन ला नइ कहत हों, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो। हमर गांव के बात, हाँ, बेटा जनम धर के आथे त वहाँ 21 ठिन फटाका फोड़ही, अउ बेटी जनम धर के आथे त एक ठिन सुरसुरी नइ जलाय ना। त बेटा आगे त नारायण आगे, अउ बेटी आगे त लक्ष्मी आगे। बेटा बेटी म अंतर समझना नइ चाही ना, पर आदमी के मन के भाव हा कभू नइ मेटाय। कहि देथे बेटा बेटी एक समान, त बेटी देथे त का जियान परत हे, कथे। वो तो का सोनोग्राफी आगे हे गा, जान डारथे, हव। वो सोनोग्राफी में चेकअप करवाही, अउ चेकअप करवाथे तेमे जानही बेटा हे, हाँ, त आने दो कहाथे। बेटा हे त आने दो, अउ बेटी हे त नो एंट्री कथे। हाँ, नो एंट्री कहिथे, ओला नइ लाना हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बेटा आगे त नारायण आगे, अउ बेटी आगे त लक्ष्मी आगे ना। मन में, आदमी के विचार में, हाँ, बेटा बेटी में समानता लाना जरूरी हे। अउ बेटी रही तब तो संसार चलही। सबो ददा मन हा बेटा च बेटा मांगबो त संसार हा चलही कइसे? एक झिन के दूसरे पांच झिन टूरी टूरी आगे गा, पांच झिन टूरी टूरी, अउ पांच झिन टूरी टूरी अइसे पांचवा नंबर के टूरी छट्ठी नइ रहिस, वहाँ जंगल में चल दे रहा। गांव के मन देखे ते मन कथे, "ते इहाँ काय करत हस भइया, खाली टूरी टूरी गा?" हाँ, त तिही बना डार न टूरा। ये सब भगवान के हाथ बात हे। काकरो घर टूरी टूरी, काकरो घर टूरा टूरा, अउ काकरो घर टूरी टूरा दूनों हे, तब तो संसार चलही। अउ सब ददा मन टूरा टूरा मांगबो, त कते जगह ले संसार चलही, कइसे? त टूरा टूरा ल थोरे भौंरा देबे जी, सुकुरदुम हो जात हो तहू मन। टूरी टूरा रही तब संसार ह चलही। अउ मैं त कथों, सब ददा मन बेटच बेटा मांगत रथे न, जा, सब ला बेटच दे देतिस। हमन ला काय? हमर मन के बिहाव होगे। जेकर नइ होय ते देखत रहितिस लीट लीट अउ का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। कहे लगे शिकारी महाराज, आप तो सब चीज ला जानत हो प्रभु, आपसे बोल के मैं काय करूं? भोलेनाथ कथे, बेटा, वरदान मांगे बर बोले लागही, अब मुंह म बोलबे तब मैं वरदान दूहूं कि। त तो शिकारी कहे लगे, हमर घर में एको झिन संतान नइ हे मालिक, एक झिन तो बेटा के वरदान दे दे गा कि, एक झिन बेटा के वरदान दे। भगवान भोलेनाथ देखिस ओकर माथा ला, अउ माथा ला देख के कहे लगे, बेटा, ए वरदान के छोड़ दूसरा वरदान मांग ले कि। काबर? तोर जीवन में संतान सुख नइ लिखाय हे ना, बेटा के ते सुख नइ पा सका, अइसे किहिस गा। अउ उसने किहिस त ये शिकारी घलोक एकदम चतुर रिहिस, वो कहे लगे, मोला ओकर छोड़ दूसरा वरदान देबे झन कर कि। भोलेनाथ कथे, एकर छोड़ दूसरा वरदान मांग कि, एकर छोड़ दूसरा वरदान। वो कहा, एकर छोड़ मैं दूसरा मांगबे नइ करों, देना हे दे, नइ ते जा, कोई मतलब नइ हे तोर आय से कि। अउ उसने कह दिस त तो भोलेनाथ फंस गे। ए कइसे विचित्र भगत हे भइया, एला वरदान देच ल लागही किहिस। भोलेनाथ कथे, त कइसने बेटा चाहिए रे कि, कइसने बेटा चाहिए कि? लेकिन एक ठिन शर्त हे, लइका ही लेकिन ते संतान के सुख ला नइ पास ना। बाप भले बन जबे, फेर संतान के सुख ला नइ पास। मोला मंजूर हे महाराज कि। त कइसने बेटा दों कि भोलेनाथ किहिस, तब तो शिकारी कहे लगे, तोर समान गुण वाला रहय, तोर समान गुण वाला। भोलेनाथ मन में सोचे लगे, मोर समान ते दुनिया म कोनो नइ हे, त मुही ल एकर घर में बेटा बन के जाय लागही। एवमस्तु तथास्तु किहिस, अउ आशीर्वाद दे के चलते बनिस गा। घर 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 घर, घर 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 जावन लागे भइया, जावन लागे सिया राम। घर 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 घर, घर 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 जावन लागे रामा, जावन लागे सिया राम। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले। ताली बजा। ते किरिया खा के बइठे हस का वो? अरे सबला भगवान के भजन करना ना, दरबार में आ गे हा, अब ये जगह ते भगवान के भजन नइ करे त का काम के? हाँ, मोला नइ देखत कि झन का, सब डहर मोर नजर हे ना। अरे ये डहर के मन कहत होही, हमला त नइ देखत हे, हमन काबर भजो कि? कई झिन मन मुड़ी ल टेड़गा कर दी। हव, अब मुड़ी ल निहार देथे, समझ जा, ओ मोबाइलेच में लगे हे ना। अब समझ जाव, जेकर मुड़ी निहरे ते जान डारही अउ का। अब जेला समझना हे ते समझ गे, अब दूसरा ल केहे का जरूरत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। यानी वो जब ले मोबाइल आहे ना, तब ले पूरा हमर संस्कृति पूरा बिगड़ गे ना। ये एकरे सेती तो पूरा बिगड़त जात हे गा। टीवी अउ मोबाइल आइस त, यानी जब ले टीवी आहे, ये डोकरी मन बिगड़ गे। वो दिन भर टीवी मोला दे दे रथे। हाँ, वो दहा डोकरा बबा चिचियात हे, "चल ना वो, भात वात देबे," कहत, "रहा ना, अभी एक भाग बाँचे हे," कहत। अब का देखत हे? साथिया साथ निभाना कहत। त वो टीवी साथ निभाही, दूनों डोकरा हा कहत। त डोकरी नइ बिगड़ गे? यानी जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल फोन आहे, ए बहू बेटी मन बिगड़ जात। भात साग ला दे देथे, वो छत ऊपर चढ़ के मइके फोन लगाथे, "हेलो, क्या सब्जी है?" ओ डहर ओकर घर वाला चिचियाथे, "तार दे ना।" त भिखमंगा हे, ओकरे घर, ओकरे घर वाली, ओकरे दार, तेमे समय ले बेसमय काम करथे ना। अउ रंग रंग के गाना आगे गा मोबाइल में, उही ल देख के तो बिगड़िस हे गाना। पहिली जमाना के गाना मन भगवान भजन बर रहय, अब के गाना मन काम बर होगे। भगा के ले जा, उड़ा के ले जा, त नी भागही जी। अउ भगाएच बर ओ गाना ल बनाए हे, तिही ल देख देख के तो पूरा बिगड़त जात हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। एक दिन तो एक झिन लइका, यानी वो मोबाइल ला धरे रहय, यानी 5-6 साल के लइका होही गा, अउ वो 5-6 साल के लइका वो मोबाइल में का गाना सुनत हे, "नींबू चाट ले।" त वो काला सीखही वो लइका? वो लइकापन ले नींबू चाटे बर सीखत हे, त बाहर के काय करही वो? प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। यानी ये सब चीज ला ध्यान दे के, यानी माता पिता घलोक धर्म हे, ये लइका का चीज ला देखत हे अउ काला नी देखत हे, ये सब ला ध्यान में रखना चाहिए। वो जब ले कोरोना लगे रहिस, सरकार, रमन सरकार पूरा सब घर में मोबाइल बंटवा दिस, पढ़ही कहिके, यानी सब झिन ला पढ़ना हे अइसे कहे रहिस, त कहाँ पढ़िस गा? कई झिन अपन जिनगी ल गड़ डारिस ते हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी नान नान लइका मन फ्री फायर में में लग गे, अब बड़े-बड़े मन वहाँ व्हाट्सएप में लग गे, त गड़बड़ लिखा गे। दुनिया के कल्याण हो जाही, यानी ऑनलाइन पढ़ही कहिके सब ल मोबाइल दे रही, लेकिन एक झिन ऑनलाइन नी पढ़िस, अपन जिनगी ल गड़ डारिस ते। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तक चांटे असन कर डारथे, आधा-आधा रात ले गोठियात रथे ते ह मोबाइल में। हमन कई जगह ले आत जात रथन त देखथन, वहाँ 2 बजे, 3 बजे रात के टूरा मन मोबाइल में चिपके रथे गा। फेर कोन जनी दादा, 2 बजे रात के ओकर मौसी फोन लगात होही, बिगड़ जात होही। अब अबका टूराच मन के बात नहीं हे, ए टूरी मन घलोक चांटे असन कर डारे हे। नान नान लिटी लिटी हाबे रे, ओमन मोबाइल ले धरे, ओमन कहत हे, "हेलो, क्या कर रहा है मेरा बाबू?" कहत हे, या, ओकर बाबू ओकर मोबाइल में हे ना। इन सब चीज ला सुधारना हे गा। कथा काला कथे? जेमे जिनगी के व्यथा मिट जाथे, तेकर नाम कथा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की। अरे भगवान भोलेनाथ आशीर्वाद देके कैलाश पर्वत में हाजिर हो गे। माता पार्वती कथे, "आई, ए कइसे दई, हमला लेवा के लानिस हे, ना एक गिलास पानी ल पीस हे, ना हमर हाथ के भात साग ल कहीं नी खाय हे, अब कहाँ चल दिस अपन ड्यूटी में?" कहा। भोलेनाथ प्रकट हो गे। अब प्रकट होइस त माता पार्वती कहे लगे, "महाराज, आप मन ला हमर से प्रेम नहीं रहिस त काबर बिहाव करे?" भोलेनाथ कथे, "ते कइसे लड़की असन गोठियाथस वो? मैं तोर से प्रेम नहीं करहूँ, यानी अतका प्रेम करथों पार्वती, बताय नहीं जा सके ततका प्रेम की। त कहाँ चल दे रहेस महाराज, लेवा के लाने हस, ना हमर संग गोठियाय हस, ना बतराय हस, ना रद्दा भर नहीं गोठियाइस गा भोलेनाथ।" रहत लेवा के लेगथे, त उहाँ गाँव गे रहिस, त कम से कम आदमी मन रहिस हे, अउ लेवा के लाने त हमन दुए दुआरे हे, एक भाखा नहीं गोठियाय रहतेस महाराज। भोलेनाथ कथे, "मैं तोर से अतका प्रेम करथों पार्वती, बताय नहीं जा सके कतका प्रेम करथों। यहाँ दे, ए मुड़ी के माला ल देखत हस वो? ए मुड़ी के माला काकर मुड़ी के माला ए? ए तोर मुड़ी के माला ए पार्वती। ते तो मृत्यु लोक में आथस अउ चल देथस, अउ मैं अजर अमर हों, त तोर मुड़ी के माला ल धारण करके हावों। अतका प्रेम करथों कि, त अतका प्रेम करथस त कहाँ चल दे रहेस महाराज?" भोलेनाथ कहे लगे, "ड्यूटी लग गे रहिस हो, कइसे करबे, अर्जेंट काम आ गे रहिस हे।" भगत के पुकार ला सुन के भगवान ला पहुँचे लागथे। सच्चा मन से पुकार लगा रहिस भगत हा। माता पार्वती कथे, "आई, वो भगत हे धुन भगतिन हे, तेला हम का जानन कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ कथे, "लेड़गी असन झन गोठिया, यानी सच्चा मन से पुकार लगा रहिस, तोला दर्शन दे बर गे रहेंव, यानी बेटा के वरदान दे दे हों, मिही ओकर घर में बेटा बन के जनम लूँ। आई, ते चल देबे त मैं कइसे करहूँ कि? ओकरो व्यवस्था बनही ना कन्हो डहर की।" अब ये दहा, अरे लंकापति रावण, लंकापति रावण संतो मन में विचार जी करते हैं, लंकापति रावण जी संतो मन में विचार जी करते हैं, लंकापति रावण जी संतो। दिल ले गया कन्हैया कमली वाला था, दिल ले गया कन्हैया कमली वाला था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। दिल ले गया कन्हैया कमली वाला था, दिल ले गया कन्हैया मुरली वाला था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। यानी लंकापति रावण मन में विचार करत हे, लंकापति रावण शिव जी के सबले बड़े भगत ना। रावण जइसे शिव जी के कन्हो भगत नहीं ना। 10 बार ले अपन मुड़ी ल काट के चघा दिस भगवान भोलेनाथ ऊपर, 10 बार ले। अउ कोन माई के लाल में हिम्मत ले तो एको झिन अपन मुड़ी ल चघाही, दूसरा ल पूज दिही, लेकिन अपन मुड़ी ल नी चघाय ना। अतका बड़े भगत, लंकापति रावण 10 बाण ले अपन मुड़ी ल काट के भोलेनाथ के ऊपर चढ़ा दिस। अब भोलेनाथ के ऊपर चढ़ही, त तो भोलेनाथ प्रसन्न होके ओकर एक ठिन नाम दे दिस। ए रावण कथे, कइसे? तेरा नाम दशानन होगा, तेरा नाम दशानन होगा, तेरा नाम दशानन होगा, तेरा नाम दशानन होगा। अरे रावण के नाम पड़ गे दशानन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी 10 घाव ले अपन मुड़ी ल काट के चघा दिस। अतका बड़े शिव जी के भगत, कथा पढ़े, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। रावण मन में सोचे लग गे, मैं अतका बड़े शिव जी के भगत, कथा पढ़इया रहेंव, लेकिन मोर 1 लाख बेटा, 1 लाख बेटा रावण के ना, 1 लाख बेटा हे, सब के सब कुकर्मी हो गे ना। नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी कामी अत्याचारी, पर नारी कामी अत्याचारी, पर नारी कामी अत्याचारी। का जादू डारे, मोला डारे, हाँ, हाँ, डारे रे। मन मा समा गे मुरली वाला जी मोर, दिल मा समा गे बंसी वाला जी मोर। का जादू डारे, हाँ, हाँ, डारे, मोला डारे ना। मन मा समा गे मुरली वाला जी मोर, दिल मा समा गे मुरली वाला जी मोर। मन मा समा गे मुरली वाला जी मोर, दिल मा समा गे मुरली वाला जी मोर। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। अरे लंकापति रावण मन में सोचे लग गे, रावण के 1 लाख बेटा, अउ 1 लाख बेटा सब के सब कुकर्मी हो गे ना, पर नारी कामी अत्याचारी हो गे। देख, जइसे जइसे दई ददा तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर द्वार तइसे तइसे खइपा। मोर आचरण ला कन्हो धारण नइ करिस हे। अरे त जइसे बाप रही तइसने तो लइका मन रही। ये सब बात, हमर दई ददा म ठिकाना नइ हे, त कते जगह ले लइका बढ़िया रही रही। अरे दई ददा म ठिकाना नइ हे, तेकर सेती लइका मन बिगड़त हे ना। अरे ओकर महतारी मंजन ला घस के मरत हे। अरे लइका रोज दिन देखत हे, त लइका मंजन ला नइ घसही गा। ओकर ददा वह गुटखा लेवाय बर भेजत हे, जा रे गुटखा लानबे का, गुटखा। अब वो गुटखा के मतलब का हे, तेला नइ जाने ना आदमी। गुटखा काला कथे? हमर गांव के गुरुजी बताथे, गुटखा, गु से ओकर अर्थ हे, यानी तीन अक्षर के नाम हे गु, ट, खा। त गु से गुहू, गु से गुहू, अउ ट से, अब जानदार हो कहात हो, गु से गुहू अउ ट से, अब समझ गे तेला काला कहात रहा। खा। गुहू अउ ट ला खा। उही हरे गुटखा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अनी ओकर महतारी मंजन घसाथे, लइका मंजन ला देखाथे, ओकर ददा गुटखा खाथे, तब वो गुटखा खवई ल देखाथे। हाँ? तब ओकर लइका कते जगह ले नइ बिगड़ही। दई ददा म ठिकाना नइ हे, त लइका कते जगह ले बढ़िया रही ना। त लइका के आघू म बुरा काम करो झन, ना बुरा बोलो झन ना। काबर लइका जइसन देखथे, तइसन सीखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब माता पिता के धर्म हे लइका ल सही आचरण देना। हाँ, अब माता पिता कहूँ सुधर जही, त लइका मन घलोक सुधर जही। त हम कहाथे, देख न का हमर मन के बाते नइ माने, ओह पिए बर सीख गे कहाथे। तोर ददा मन में ठिकाना नइ रहिस हे, दई ददा में ठिकाना नइ रही, त लइका कइसे नइ बिगड़ही ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, त माता पिता के धर्म में लइका ला, हाँ, ओकर आघू म गलत आचरण करो झन, ना गलत बोलो झन, तब लइका संस्कारवान बनही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत ए डहर के मन कइसे किरिया खा के बइठे हे वो? हाँ, सब ला हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन करना हे ना। दुनिया के देवता, हाथ ला अइसे टांगो ना, वही समर्पण भाव हे। मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, अउ तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। यानी हाथ ला ऊपर करो जोरदार, नी टांगही फेर गोही छोही ले अब। हव, सच्चा मन से पुकार लगा लागही, दुख मिल जाही ना, जे नी टांगही तेला। हाथ ऊपर करके जोरदार। कान्हा my dear मस्ताना। बने हाथ ला टांग ना डोकरी दई। है नी, दई मन डिस्को वाला ल बने कथे कि महूं चमका देथों, तब हाथ ऊपर करके, कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना, ओ भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई गौर दीवानों का दीवाना, ओ भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला, दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला, वो प्याले में आया नजर नंद का लाला, वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना, इम्पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना, ओ भाई गौर दीवानों का दीवाना, ओ भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना। ऐसे, ऐसे, ऐसे नहीं। हाँ, कई झिन मन ऐसे, ऐसे कर, फुली न खेल कर हो, लेग लुगा जही का कथ। हाथ ऊपर करके जोरदार, समर्पण भाव हे ना, मेरा मुझ में कुछ नहीं, मैं शुरू ले बतात हूँ, समर्पण भाव से पुकार लगाबे, तब आथे भगवान ना। हाथ ऊपर करके जोरदार। भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना, ओ भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की, जय हो। ग्राम देवी देवताओं की, जय हो। अपन अपन दई ददा की, जय हो। अपन अपन अब समझ जाओ, घेरी घांव कहात रबो का। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ नारी मन बर तो पतिच देवता हे वो, नारी मन बर पतिच देवता हे, छोकरा मन बर भले अब्बड़ अकन देवी देवता, पर नारी बर पति ही परमेश्वर हे। पिक्चर मन में गाना नइ चलत रथे, पति परमेश्वर के सिवा मुझको न परमेश्वर चाहिए हो। काय सेती? नारी बर पति परमेश्वर हे ना। नाचा होत रथे, ते मन में चिचियात रथे, लोटा धर के जाय रथे। अइसे अब्बड़ कला लोटा ल धर के निकलथे, अउ लोटा ल धर के निकलही, ते ह चिचियात रही, नारी बर पति, अउ लमाथे, अइसे अउ लमा, देवता हे दीदी वो। त नारी बर पति परमेश्वर हे ना। पुरुष मन बर अब्बड़ कन देवी देवता, लेकिन नारी बर, नारी बर पति देवता हे ना, नारी बर पति देवता हे ना। राखे हावय तन ला जतन के, राखे हावय तन ला जतन के, राखे हावय तन ला जतन के, राखे हावय ना। राखे हावय तन ला जतन के, राखे हावय तन ला जतन के, राखे हावय तन ला जतन के, राखे हावय ना। हे तोला आही कहिके राम तन ला राखे हंव जतन के, हो तोला आही कहिके राम तन ला राखे हंव जतन के, हो तोला आही कहिके राम तन ला राखे हंव जतन के। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। हाँ, भगवान के श्री चरण में राज प्राची के तरफ से 51 रुपए द्रव्य दान, आरती देव के तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपए द्रव्य दान अर्पण होय। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आप सबके घर में रहे। डोमेश के तरफ से भी भगवान के श्री चरण में द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आप सबके घर में रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। लंकापति रावण मन में सोचथे, मोर 1 लाख बेटा हे, 1 लाख बेटा कुकर्मी होगे, एको झिन मोर आचरण ला धारण नइ करिस हे, सब के सब कुमार गमन चल दिस, पर नारी कामी अत्याचारी होगे हे, एक लइका मोर आचरण ला धारण नइ करत हे, अतका बड़ भगत कहलात हों शिव जी के, एक झिन लइका भगत नइ बनत हे, ना एको झिन लइका मन पंडितई नइ करत हे। यानी लंकापति रावण कथा पढ़े ल जाय ना, अतका ज्ञानी रिहिस, चार वेद, छह सात, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। भोलेनाथ घर कथा पढ़े ल गे रिहिस, अतका ज्ञानी रिहिस हे लंकापति रावण। मन में विचार करत हे, ओतकी समय मंदोदरी पहुंचे लग गे गा। अब जइसे मंदोदरी पहुंचिस हे, यानी अइसे अपन मुड़ी ढांके हे मंदोदरी। ये देख, अतकी अच्छा मर्यादा हे, देखो, अइसे मुड़ी ढांकना। ये देख, ये देख, एकरे सेती आप मन ला देवी कथे, जगत जननी, हमन ला नइ कहा। जगत जननी कहिके कथे छोकरा मन ला, है नी, देवी माता कहिके उपाधि मिले हे ना आप मन ला। अइसे मुड़ी ल झांकना हे, कांहचो भी जात हा, त बिल्कुल मुंह ल ढांक, गली में रेंगत हा, मुंह ढांक, पानी भरत हा, मुंह ढांक, भात साग पोरसत हा, मुंह ढांक, तीजा जात हा ते मुंह ढांक। त आजकल कहाँ पाबे? वो नावा नेवा नी ना रथे, ते गड़प ले मुंह ल ढांके रथे, अत्ता, वो भैंसी में झपा जाके। अउ आठे दिन होई तहन वहू टकरा, 8 दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई, 8 दिन होई तहन अतका, 15 दिन होई तहन अतका, अउ एक झिन लोग लइका आही तहन भसरंग ले, कोई जरूरत नहीं ना। त नी बने ना, जियत मरत ले तोपे के दई हो। अतकी अच्छा मर्यादा हे, ई हमर भारतीय संस्कृति हे। अउ अइसे मुड़ी ढाकत हन ते का हे, ई आशीर्वाद हे ना। माता राम मन धरम अचरा देथे, धरम अचरा। अउ धरम अचरा देथे, ती का हे, आशीर्वाद ना। अउ अचरा रहे रहय त आघू लइका मन गाना गाय। लुगरा पहिने त अचरा रथे, त अचरा के सेती लइका मन गाना बनाय रिहिस। का गाना गाय? माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। लुगरा पहिने त आजकल कहाँ पाबे गा? वो 50 साल के भदामा मन जींस अउ टी शर्ट ला पहिन के किंजरत रथे। हाँ, ते कोमाखान में जाके देख ना जी, वो 50 साल के भदामा जींस अउ टी शर्ट ला पहिने हे, त ओकर बर ते काला गाना गा डारबे। लुगरा पहिने रहा त कहात बने, माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, कहात बन जाय। अब वो जींस अउ टी शर्ट पहिने तेकर बर कइसे गाना गाबे? माँ मुझे अपने जींस में छुपा ले। अरे गाना बनही, बहुत बिगड़ गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। ये हमर भारतीय संस्कृति हे, एला नी भुलाना ना। सुंदा, मुड़ी ढांक के अइसे, अउ मुड़ी ढांक के आके सुंदा पति देवता ल प्रणाम करे लग गे। काबर नारी बर पति परमेश्वर हे ना। तुलसीदास जी लिख दिस साहब, एकहि धरम एक व्रत नेमा, अउ काया बचन मन पति पद प्रेमा। नारी बर पति के चरण में ही स्वर्ग हे ना। सुंदा पति देव ल प्रणाम करे लग गे, लंकापति रावण ल पांव परिस। हाँ, पांव परत हे ना, अब पांव परिस हे तब तो आने दिन आशीर्वाद दे गा लंकापति रावण। अला ला ला अइसे कि कहाय आशीर्वाद दे। उहाँ के मन उसनेच ला जाने गा, अला च ला ला कहाय। अउ अला ला ला किहिस रावण मन ह, तेकर सेती अला ला ला हो गे वो। नी बांचिस वो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। लंकापति रावण कहीं आशीर्वाद नी दी, चुपचाप रही। अउ चुपचाप रही त मंदोदरी के आत्मा दुख गे, हे भगवान, मोर से का गलती हो गे, आज पति परमेश्वर मोर से नी गोठियात हे। अउ नी गोठियाही त आत्मा नी दुखही वो। हाँ, मने मन में सोचे लग गे, मंदोदरी अपन पति देवता ल कहे लग गे, रावण ल कहे लग गे, महाराज, मोर से का गलती हो गे कि आज ते आप मन ह मोला आशीर्वाद नी देव कि। अउ उसने किहिस त तो रावण कहे लग गे, एक झिन तो बेटी दे देतेस मंदोदरी कि, एक झिन तो बेटी दे देतेस वो, 1-1 लाख बेटा हे, सब के सब कुकर्मी हो गे, कम से कम एक झिन बेटी दे देतेस कि। उसने किहिस त तो मंदोदरी लजा गे, अई टार दे, तहू बड़ा विचित्र गोठियाथस। ये सब भगवान के हाथ बात हे ना। जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई, हो जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई। जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो, जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो, जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई। अरे ये सब तो भगवान के हाथ बात महाराज, यानी जनम विवाह मरण गति सोई, अउ जहाँ जस लिखा तहाँ तस होई। ये सब भगवान के हाथ बात हे, हमर मन के हाथ बात में कहीं इच्छा नहीं हे। यानी ओकरे इच्छा होथे त जनम होथे, बिहाव होथे अउ मरण होथे। ये तीन चीज ईश्वर की इच्छा से होथे महाराज, हमर मन के सोचे ले कहीं चीज ह नहीं होय कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। यानी मंदोदरी कहे लग गे त का, जनम विवाह मरण ये तीन ठिन चीज भगवान पूरा लिख के दे रथे ना। अउ ए दहा ला देख ना वो, अंते ल देखथा। ओ बबा दई ल कोचक तो। हाँ, ए दहा ला देख कथों, प्रेम से बोल शीतला मैया की। जय। अब अंते दहा ला देखत हे, कथा समझ आही का? अब अंते तंते देखथे, मोला अपन आप में हाफ मेंढा सन लागथे, मैं बता देत। अउ ए दहा ला देखहू तब कथा समझ में आही। हाँ, सुंदर भगवान के श्री चरण में शशिकांत बघेल व कोमल कांत बघेल, आपके तरफ से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आप सबके घर में रहे। कुमारी श्रीनिधि चंद्राकर, श्रेयांश चंद्राकर, ब्राह्मण डीह के तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपये द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आप सबके घर में रहे। चलो हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। ताली ल बजान बबा दई, चले बबा दई बर गाना गा देथन ना। ममा दई, ममा दई, दाई कहिथे मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई कहिथे मोर दाई, तोला खवाहूँ मैं दूध मलाई हो। सब ताली ल बजाव ना, अभी नहीं तो बाद में बनना हे सब ला ममा दाई। हाथ ऊपर करके जोरदार। ममा दाई, ममा दाई, दाई कहिथे मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई कहिथे मोर दाई, तोला खवाहूँ मैं दूध मलाई हो। भज ले राम सिया राम गा ले हो, भज ले राम सिया राम गा ले हो, भज ले राम सिया राम गा ले हो, भज ले राम सिया राम गा ले हो। कई झिन मन लइका धरे ते मन ला भजत नइ बनत हे, काबर हाथ ल अइसे कर दिही त लइका उलंड दिही। अनी त ओकरो बर मैं उदाहरण बतात हूँ। ते त आघू म लइका धर के बइठे हे, तोर आघू म बइठे तेकर पीठ ला अइसे से थोभत रह, तोर भजन घलोक हो जाही, अउ लइका घलोक बाँच जाही, अउ वो पीठ ला थोपे तहू गारी नइ दे, बने करत हस बहिनी, जान लागत रही दंदियात या कही कइसे। अनी जइसे होय भगवान के भजन करना हे, सबला सच्चा मन से पुकार लगाना हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। यानी मंदोदरी बताए लग गई, ये सब तो भगवान के हाथ बात महाराज, जनम विवाह मरण गति सोई, अब जहाँ जस लिखा तहाँ तस होई। यानी भगवान के इच्छा के बगैर एक ठिन पत्ता नहीं हिले, जहाँ जनम अउ विवाह अउ मरण, ये तीनों चीज हे भगवान के हाथ बात। एक झिन के उसने बिहाव नहीं होत रहा गा, हाँ, जनम करे हे रहा तोतरा, माता पिता कन्हो नहीं रहा, त गांव के सियान मन ओकर बर पागा बांध के छोकरी देखे ल गिस गा, अउ छोकरी देखे ल गे रहिसे, त जिहाँ जाय तिहाँ वो छोकरा गोठिया दे, वो तोतरा रहे रहा ते ह, हमन अतना तन दई अन, अतना तन ते ते, अतना तन ताले, अतना तन ए, अइसे कि गोठिया। अब गोठिया दे तहन cancel कर दे वो घर के मन, या ये तोतला बर थोरे दे देंगे हमर बेटी ला, अइसे कि नी दे गा। अउ नी दे त गांव के सियान मन घुसिया गे, जिहाँ जाथन पूरा गोठिया के पूरा बिगाड़ देथा दोखा। ये दारी कहूँ गोठियाबे तोर बर छोकरी देखे नी जान कि, ये दारी नी दोतियाओं दा कि, ये दारी नी दोतियाओं, अइसे कि कहि दिस गा। चल दिस छोकरी देखे बर फेर। अब ये दारी छोकरी देखे ल गिसे, चुपचाप रहे रबे कहे रहिसे, यानी चुपचाप रहे रही। अउ चुपचाप रहिसे, छोकरी जोरदार गोरी नारी रहिसे, मोटा तगड़ा, यानी चाहा धर के ट्रे में, यानी ट्रे में चाहा धर के निकलिस। अउ जइसे चाहा धर के निकलत रहिसे, वो छोकरी के घर में एक ठिन छुछू रहे, छुछू। छुछू वो, मुसवा के डुप्लीकेट, सुकुरदुम हो जाथो तहू मन। यानी वो छुछू घलोक निकल गे गा। अब जइसे छुछू निकलिसे, सियान मन डहर चाहा देथे, वो छोकरी के आघू आघू वो छुछू रेंगत जात। छोकरा का जइसे आवत रहिसे, वो छुछू काय करिस, छोकरा के जींस भीतरी में खुसर गे। अब जइसे जींस भीतरी में खुसरिसे, अतका बेर ले चुपचाप रहिस ना छोकरा, एक कनिक नी गोठिया रहिस, जइसे ऊपर डहर चघे ल धरिस, घुरघुरासी लागिस तहन कहे के चालू कर दिस, "मुतवा, मुतवा, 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 मुतवा।" छोकरी कथे, "मुतवा नी होय दी, तुतु ए, तुतु।" सियान मन चाहा पियत रहिस तेला उगल डारिस, कथे, "जम गे रे किस, जम गे, तोतरा बर तोतरी फिट हो गे।" त ये सब भगवान के हाथ बात हे महाराज। जनम विवाह मरण गति सोई, अब जहाँ जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ल काकरो जनम नी होय, ना बिहाव नी होय, ना कन्हो मरे नहीं ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त हमर मन से कहीं चीज नहीं होने वाला। काकर हाथ बात हे? भगवान के ना। ब्रह्मा जी ये दुनिया के रचनाकार हे। अब ब्रह्मा जी यानी जतका जीव दिखत हे तेला ब्रह्मा जी बना बना के भेजथे। चांटी से लेकर हाथी तक ये दुनिया में जतका जीव हे तेला ब्रह्मा बना हे। हाँ, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में आई के, दाईच के पेट में आथे। दुनिया के मन ददा के पेट ले आहे एको झिन, धुन डोर धर के उतरे हे एको झिन। कइसे? दाई मन ला जगत जननी कथे ना, ओकरे सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी ये दुनिया के रचनाकार हे, ओकरे कर सांचा हे, उही ह बना बना के भेजथे, वो बनात जाथे, भेजत जाथे, बनात जही, भेजत जही। अउ बनात हे ततका बेर कन्हो कोई गोठिया देथे, त उही टेड़गा बांग त निकलथे। हौ, ओ बनावत हे सांचा ला, अउ बनात हे ततका बेर कन्हो गोठिया देथे, आई की, ओ ढील डारिस, ओ चिकनाय ल भुला गे, त ओकर मुंह टेड़गा रहे रथे, अइसे वाला। काकरो हाथ गोड़ ला सोझियाय ल भुला गे, ते मन अइसे अइसे करके निकले रहे रथे। काकर सेती? ओ बनात हे ततका बेर कहूँ गोठिया दी, त समझ जा, हाँ, उही टेड़गा बांगटा निकलथे। हमन कहत रथन, या कइसे हो गे भइया बिचारा, ओ भगवान ह बनाए हे, तेला कइसे कर डारही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, दुनिया को हंसाना रुलाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ दुनिया को हंसाना रुलाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका है उनका इंतजाम है। हो दुनिया को हंसाना रुलाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल सीताराम भगवान की। यानी ब्रह्मा जी ये सृष्टि के रचनाकार हे महाराज। ब्रह्मा जी कर जाव, उही ल निवेदन करो, उही हमन ला बेटी दे सकथे। अउ हमर मन कर तो 1 लाख बेटा हे महाराज, बेटी का जरूरत कि। रावण कथे, 1 लाख बेटा हे, सबके सब कुकर्मी हो गे हे मंदोदरी। यानी बेटी के आवश्यकता हे, उही हमन ला पाप ले तारही। यानी बेटी कन्यादान कर देबे, त जीवन के पाप के नाश हो जाथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। एक झिन बेटी दे देबे, तहन हमर घर में कन्यादान करे के मौका प्राप्त हो जाही, अउ कन्यादान करबो तिही हमर पाप ह धोआ जाही कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। मंदोदरी कहे लग गे, ब्रह्मा जी कर जाके निवेदन करो कि। रावण कहे लग गे, मैं ब्रह्मा कर नी जांव कि। त काकर कर जाबे महाराज? मैं मोर गुरुदेव कर जाहूं कि। त कोन हे ओकर गुरुदेव? यानी भगवान भोलेनाथ ना, कैलाश पर्वत में विराजमान हे, आँखी काला मूंद के बइठे हे। सादर जपहि अनंग अराती, सादर जपहि अनंग अराती, हो, सादर जपहि अनंग अराती, सादर जपहि अनंग अराती। तुम पुनि राम नाम दिन राती हो, तुम पुनि राम नाम दिन राती हो, सादर जपहि अनंग अराती, सादर जपहि अनंग अराती। भगवान भोलेनाथ कैलाश पर्वत में विराजमान हे, आँखी काला मूंद के बइठे हे, राम नाम के जाप करत हे ना। शिव जी रात दिन राम के नाम के जाप करत हे, अउ राम नाम के जाप करत हे, तेकर कतका प्रभाव। भगवान भोलेनाथ राम नाम के प्रताप से हलाहल जहर ल अपन टोंटा म रोक के देखा दिस यहाँ करा। अउ कोन माइकलाल में हिम्मत, ले त एक गिलास डेमोक्रान ला घोर के अपन टोंटा म रोक के बताए, मर्डर हो जाही ओकर बबा बाँचे नहीं ना। हाँ, शिव जी हलाहल जहर ला अपन टोंटा म रोक के देखा दिस। काय प्रताप से? राम नाम के जाप के प्रभाव से ना। देवता दानव मिल के समुद्र मंथन करिस, अउ समुद्र मंथन में 14 प्रकार के रतन उफला गे ना। श्री रंभा विष वारुणी अमिय शंख गजराज रामा। श्री रंभा विष वारुणी अमिय शंख गजराज रामा। धनवंतरि सुरधेनु धन चंद्र कल्प विष बाज रामा। धनवंतरि सुरधेनु धनु चंद्र कल्प विष बाज रामा। हो बंदे उमा रहा बिहानी जी, जपो हरि नाम। हो बंदे उमा रहा बिहानी जी, जपो हरि नाम। हो बंदे उमा रहा बिहानी जी, जपो हरि नाम। हो बंदे उमा रहा बिहानी जी, जपो हरि नाम। बालपन को खेल गवाए, तिरिया मोह जवानी। बालपन को खेल गवाए, तिरिया मोह जवानी। आई बुढ़ापा रोग लिए, काया होगे पुरानी जी बंदे, जपो हरि नाम। हो बंदे उमा रहा बिहानी जी, जपो हरि नाम। हो बंदे उमा रहा बिहानी जी, जपो हरि नाम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। लंकापति रावण भगवान भोलेनाथ कर जाए बर लग गे, यानी पुष्पक विमान में चढ़िस। अब पुष्पक विमान में चढ़ के निकल गे गा, गर, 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 गा। भगवान भोलेनाथ कर जात हे। मंदोदरी कहे लग गे, महाराज, यानी कतका बेरा हो, मोर कर तो हेलीकॉप्टर हे, जल्दी आ जाहूं कि। यानी वो समय हेलीकॉप्टर, उही ल देख के हेलीकॉप्टर बना हे ना, पुष्पक विमान। यानी ओमे डीजल लागे न पेट्रोल लागे, ओमे चढ़ जा, अउ जिहां जाना हे तिहां चल दिही ना वो। हाँ, मन के गति से चलने वाला वाहन ना, आजकल के वैज्ञानिक मन नी बना सके ना उसने। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। उही ल देख के हेलीकॉप्टर बनाए, तेमे आजकल के वैज्ञानिक मन अब्बड़ टेस मारत रथे। ये मोबाइल ला मैं बनांव, फटफटी ला मैं बनांव, हेलीकॉप्टर मैं बनांव, ओकर दाई ल कोन बनाइस? यानी ओकर ददा ल कोन बनाए हे? अरे दुनिया कोई चीज ला मनखे मन नी बनाए हे ना, ये सब भगवान के हाथ बात हे। उमा दारू जो सित की नाई, अउ सबहि नचावत राम गोसाई। ये दुनिया में कोई चीज ला मनखे मन नी बनाए हे, ये सब भगवान की इच्छा हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। पुष्पक विमान में चढ़ के कैलाश पर्वत पहुंचे लग गे भगवान भोलेनाथ के धाम में। अब जइसे भोलेनाथ कर पहुंचिस, भोलेनाथ आंखी काला मूंद के बइठे, राम नाम के जाप करत हे। यानी अउ राम नाम के जाप के प्रभाव से हलाहल जहर ल अपन टोंटा म रोक के देखाय हे ना, देख। राम नाम ला जपत तेकर सेती ना, राम नाम के जाप करत हे, माला ल अइसे धरे। ए दे हमरो गुरुदेव दे हे बेटा, भगवान के नाम ला भजबे रे कि। हाँ, अब ये राम के नाम ला जपे बर दे हे ना, अउ दूसरा के नाम ला नी जपना। है नी, राम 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 जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मर जबे, मैं बता। दूसरा के नाम ला नी लेना ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। भगवान के नाम ला जपे बर माला बना हे जी। सुंदर, भगवान के नाम ला जाप करत हे, ततकी बेरा लंकापति रावण पहुंचे लग गे गा। हर हर महादेव की। अउ जइसे भोलेनाथ कर पहुंचिस हे हर हर महादेव की, भोलेनाथ आंखी ल उघार के देखिस, हाँ, अउ आंखी ल उघार के देखिस त लंकापति ल कथे, "आओ, आओ लंकापति" की। यानी भोलेनाथ कर आके लउठी बरोबर गिर गे भगवान भोलेनाथ के चरण में ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की। यानी कहीं पाना हे त कुछ करम करे लागथे ना, तब कहीं जाके मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लउठी बरोबर गिर गे अउ लउठी बरोबर गिर के निवेदन करे लग गे, "एक झिन तो बेटी के वरदान दे दे महाराज" की भोलेनाथ ला, "एक झिन तो बेटी के वरदान दे दे।" भोलेनाथ कथे, "तोला 1 लाख बेटा दे हन, ते का फोकट हो गे रे? अउ बेटी के वरदान मांगत हस, तोर खाता फुल हो गे, नी हे बेटा" की। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। जतका कन लिखा रही तेला दे डारे, अब 1 लाख दे हन, तेमे अउ एक झिन बेटी मांगथस, अन एक झिन तो बेटी के वरदान दे दे गा। भोलेनाथ के गोड़ में गिर गे, डंडा शरण प्रणाम करे लग गे ना। आजकल ये पांव परई पूरा बिगड़ गे। अब कोन मन बिगाड़े हे? ए जवान छोकरा मन पहिने रथे ट्राउजर एकदम टाइट, एक ठन अंगरी निंगाबे त नी निंगे ल धरे, तहां रेंगत रथे अइसे। यानी जानू मानू तोला कस टूटी हो गे का यार, अइसे कही देख ले। वो तो हेलमेल जगह च नहीं हे ना, कदे जगह ले बने रेंगे ल सकी। वहां साइकिल में चघे ल कबे सीना दरक दी। अब वो कदे काले निहर के पांव परही, निहर के मोबाइल ला चपको तो मत। इधर लइका मन ला कथे। ये जतका बेला देखा तो का ए कथे। ये तो हालत देखती त मोबाइल में लगे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब चीज ला सुधारना ना, कम से कम भगवान के दरबार में तो यानी ध्यान ला लगा लो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मैं बड़ा देखमरा आदमी हों, देखथों तेला कही देथों ना, मोर नजर से बांच के रहो कथों। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। अब विज्ञापन आगे त ओला जोड़े बा, राम के नाम लेना जरूरी हे ना। सीताराम राजा राम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। हो सीताराम राजा राम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। हो सीताराम राजा राम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राजा राम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे ना। सीताराम राजा राम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राजा राम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। हो सीताराम राजा राम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अरे त पांव परे ला आजकल के जवान छोकरा मन पूरा बिगाड़ डारे ना, निहर के पांव नी परे ल धरे, अनी काबर निहर दी ते त गए, हरा रा रा। त वह माड़ी कर ला अइसे छूथे, अब माड़ी छू के वह धुक धुकी में टेकत। ये माथा डहर नी लेगतिस गा, फेर कोन जनी ददा ये पार लेगबो त हाथ खिया जाही कथे, धुन तरवा चटक दे, वो छोड़ ना वो मोबाइल ला चपक तोला। काकर लइका हे वो? हाँ, ओकरे सेती तो कहात गा, काकर लइका हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दईच बाप के रही लइका हे। आओ, बेंदरा भालू के लइका नहीं आ जाही, है नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब ओ मोबाइल ला छोड़ कहा। हाँ, अउ मुड़ी निहार के देखत। अतका बेर काकर सन तें मोबाइल में गोठियाबे, है नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब्बड़ बेर के देखत हों, देखत ले सहथों, जतका बेर ले सकाथे, अउ नी सकाय नहीं त कथों मैं बता देत। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। सुंदर भगवान के चरण में गिर गे हे अउ चरण में गिर के निवेदन करे लग गे, एक झिन तो बेटी के वरदान दे दे महाराज की, एक झिन बेटी के वरदान दे किहिस हे। भोलेनाथ कथे, 1 लाख बेटा के वरदान दे डारेन, अउ तोर खाता फुल हो गे मिस्टर, अब तोला वरदान नी मिले की। अउ उसने किहिस त ते कहे लगे, जब्भे देबे तब्भे टरान किहिस गा। अनी गोड़ ला धर ले हे, अउ गोड़ ला धर के निवेदन करत हे। भोलेनाथ कथे, ते गोड़ ला धरे रह ना, हमन ला का हे कि। आँखी काला मूंद के फेर बइठ दिस गा। एला कोई मतलब नहीं हे, ये धरे हे, जब तक के ते मोला वरदान नी देबे, तब तक के मैं इहाँ ले जाओं नहीं कहात हे। अब ये आँखी काला मूंद के बैठ दिस। अउ रावण मन में सोचे लग गे, अब कइसे किया जाए? ये तो खाता फुल हो गे हे कहाथे, अब मैं कहाँ ले वरदान पाहूँ? बेटी के वरदान मांगहूँ कहाथों। यानी भोलेनाथ आँखी मूंद के बैठ दिस। ओतकी समय पार्वती मैया आए लग गे, यानी पैजनिया बाजे लग गे गा। बाजे पैजनिया माँ के बाजे रे पैजनिया, बाजे पैजनिया माँ के बाजे रे पैजनिया। माथे मा बिंदिया सोहे, ओढ़े रे चुनरिया माँ के बाजे पैजनिया। माथे मा बिंदिया सोहे, ओढ़े रे चुनरिया माँ के बाजे पैजनिया। बाजे पैजनिया माँ के बाजे रे पैजनिया, बाजे पैजनिया माँ के बाजे रे पैजनिया। माथे मा बिंदिया सोहे, ओढ़े रे चुनरिया माँ के बाजे पैजनिया। माथे मा बिंदिया सोहे, ओढ़े रे चुनरिया माँ के बाजे पैजनिया। यानी छमाक छमाक रेंगत रेंगत, यानी चले आत हे माता पार्वती। अब माता जी ला आवत देखिस, अब्बड़ सुंदर गा, लक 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 ओकर रूप दिखत हे ना, आदि शक्ति हे, ओकर रूप के सुंदरता ल का पूछना गा। हाँ, माता, यानी लक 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 ओकर रूप दिखत रहय। आजो काल मेकअप एकदम चांटे असन हो गे ते। ओ मरे के लइक हो जात हे ते डोकरी मन चांटे असन करत। हट, शहर के मन कथों, शहर के बात हे, तुमन ला नहीं कहत। यानी गांव देहात में मर्यादा हे, यानी आजकल के जवान छोकरी मन पूरा बिगड़ गे, ओकर मेकअप ह। शहर में कथों, यहाँ भांवा भांवा ल काट डारथे, यहाँ भांवा ला। अब ये भांवा ल काटही त फबही जी, ई पहचान हे आदमी औरत। हमर मन के दाढ़ी में छउप रहा हे, अब ये काला काट दिही त ओ बेंदरी पिला असन हो जाही भई। अउ यहाँ काला काट देथे, अब एला काटथे त काटथे, ओतकी म जी नी जुड़ाय त एक ठिन स्याही आथे, स्याही। ए ब्रो, त जतका धुरिहा ल काटे, ततका धुरिहा ल नी लगाती, त नहीं, अइसे धनुष बनात रथे, धनुष। फेर कोन जनी ददा ओकर, हाँ, बान ह कदे डहर रही रथे, ते कथे। आ ओतकीच में जी नी जुड़ाय त एक ठिन अउ, ओला यहाँ कर अइसे सरेरत रथे, अइसे। हाँ। लिपस्टिक, ओला अइसे मुरकेटबे तहन ओह कांदा बरोबर निकलत रथे। उसने मन ला देखथो ते में कहि देथे, "खुदरा हो रे, रणचंडी देवी आत हे कि लहू ल चुहक के आत के अइसे नो दिखत गा।" तब ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे, हे ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे। जतिक सजाबे ओतिक सजा पाबे, जतिक सजाबे, जतिक सजाबे ओतिक सजा पाबे, सरग ल के तैं मार जाबे। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। लाली लाली लुगरा लाली चुनरिया, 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 मैया मैं तोला चढ़ा। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया जी उड़ उड़ जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। अरे लंकापति रावण माता पार्वती ला आवत देखिस, अब पार्वती मैया ला आवत देखिस त रावण ज्ञानी हे ना, चार वेद छह शास्त्र 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण मन में सोचे लग गे, यानी ददा से काम नी बनत हे, त दई कर जा कहा जाए किहिस गा। हाँ, बाप हा काम ला नी बनात हे, त महतारी के तीर में ओधियाथों किहिस गा। यानी अब भोलेनाथ के चरण ला छोड़ दिस, अब ओकर चरण ला छोड़ के माता के चरण में गिर गे गा। माता कर निवेदन करे लग गे, माँ आशीष दे दे हो, तोर चरण में आयो हो माँ आशीष दे दे हो, माँ आशीष दे दे हो।